ओही माई के करब पूजनवा आइल बाड़े राजा जी घरे मोर। प्रेम से बोली थावे वाली मैया की सैया जी मोरे घरे आइले, सखी जाई भमाई के दरबार। सैया जी मोरे घरे आइले, कोनी सब कुछ हम तैयार, कोनी सब कुछ हम तैयार। सजने मोरे घरे आइले, सखी जाई भमाई के दरबार। बलम मोरे घरे आइले, सखी जाई भमाई के दरबार। बलम मोरे घरे आइले।
भोजपुरी गायिका प्रिया पायलिया। सबसे पहले माई के चरण में हम प्रणाम करतनी। माई के साथ साथ माई बहन चाचा भैया सभी जिला में, आरा जिला, बलिया जिला, जौन जिला में माई बहन हरे घर घर में हम माई के साथ साथ वो माई बहन के पैर छू के प्रणाम करतनी। हमरा आशा न बल्कि अब विश्वास हो गइल बा कि रउआ लोग के प्यार आशीर्वाद हमेशा हमरा ऊपर बा। यही से हम रउआ लोग के बीच एगो और एल्बम देवी गीत भेज रहल बानी भैया चाचा लोग। हमरा एल्बम के जरूर सुनम जा। हमरा एल्बम के नाम बा धूम मचल नवरात में। हमार हर एक एल्बम कुलदीप म्यूजिक से आइल बा, वो लोग सुनले बानी जा। इहो एल्बम कुलदीप म्यूजिक से जा रहल बा, जेकर निर्माता हमार भैया कुमार संजय जी बानी। अपना कलम के जादू भी खेलले बानी गोविंद विद्यार्थी जी, अमिताभ डिकेश जी और गेंदा ज्ञानी जी, और साथ साथ में साथी जितेंद्र जी भी बानी। और संगीत से सजेले बानी सुमन जी। देखिए भैया हमारे सहयोग दे रहल बानी आरा से मनीष जी। उहे खिलई है माई एक दिन उ गोदिया में फूल हो। माफ कर दी सब गलती जवन हो की भूल हो। हमरो के लागल बाटे कहिए से लालसा, माई पूरे उहे हमनी के मनसा। चलो न माई दरबार रानी नरियर चढ़ई ह। कहिए से लालसा, माई पूरे उहे हमनी के मनसा। चलो न माई दरबार